हमके एगो बात बतावा, तू खुश बाड़ू ना? हाँ माई, राम जैसन पति मिलल बाड़े और राजा दशरथ जैसन ससुर, तो हम भला दुखी कैसे रह सकीले? एगो बात बतावा बेटी, ई दामाद जी कुछ कमाई धमाई शुरू कैले के ना? हमार मतलब बाके बाप के भरोसे कब तक जीवन चली? कमाई है माई, अभी उम्र थोड़े निकलल बा। ना बेटा, बेकार मरद पड़वा बैल के जैसन हो जाला। निकम्मा मरद के दौड़ावा भगावा। दिमाग की बत्ती जली। रुक। कहा साहेब, हम सोच ले रहनी कि ब्याह शादी हो जाई तब कुछ काम धंधा करबे, लेकिन तू ता ब्याह के बाद घर घुसना बन गई ले। अरे कुपतर, कुछ काम कर, कुछ काम। अरे काम करब, काल करब, आज ना। अच्छा सुना, भोरे भोरे 5,000 रुपया रेडी रखिया। काहे? खाली आज जाइब का ससुराल? तारा खातिर मिस्त्री हैं। ससुरारी वाला लोग के गीत सुन ले रहा ब्याह में। देखी हा लोगिन एक रोज करी है, जीजा जी खोज करी है। तोहरा नजर में मिस्त्री हैं। ससुररिया वाला कुल वैज्ञानिक समझल हमके। का वैज्ञानिक? तू भोरे ना अब बहन पकड़ और आपन सकल हम का ना दिखाई। चल भाग, चल भाग। बात करत हूँ। सब ठीक बा ना बिटिया? हम तनका आराम से मिल के आवत नहीं। ठीक बा बेटी, हमके एगो बात बतावा, तू खुश बाड़ू ना? हाँ माई, राम जैसन पति मिलल बाड़े और राजा दशरथ जैसन ससुर, तो हम भला दुखी कैसे रह सकीले? एगो बात बतावा बेटी, ई दामाद जी कुछ कमाई धमाई शुरू कैले के ना? हमार मतलब बाके बाप के भरोसे कब तक जीवन चली? कमाई है माई, अभी उम्र थोड़े निकलल बा। ना बेटा, बेकार मरद पड़वा बैल के जैसन हो जाला। निकम्मा मरद के दौड़ावा भगावा। पाजी, हमार सब खिलौना ठीक हो गइल ना? हाँ हाँ बाबू, ये ठीक हो गए। अयो अभी ठीक हो गए। इराम दिनेश हवन, इनका की खाली खोले आवेला, जोड़े आवेला ना। ले आओ, पकड़, आ दादी पास जो बनलो बिगाड़ दी है। का भाई, राती से मुंह काहे फुलौले बाड़ा? हाँ, तो रमाई के का लागेला हैं? हम निकम्मा हैं, निठल्ला हैं। बैठल बैठल अपना बाप के रोटी तोड़े में हमके मजा आवेला। अरे हमार बाबूजी साथ देले रहते ना, तो अबले ऐसा न आविष्कार कैले रहती कि पूरा दुनिया हमके सलाम करी। प्रणाम बाबूजी। दुल्हन सदा सौभाग्यवती रहे। एकरा का हो गई? बाबूजी, हमरा एको बात कहे के बा। बोला। हमार मानी तब इनका के 1 साल खातिर बाहर जाए दी। सुनली बानी ना ओ बूढ़ पुरनिया का कहले बा? पढ़े त पढ़ाई, न त शहर में बसाई। तू आ गेलू एकरा झांसे में। दुल्हन, गरीब का लड़का मेहनत मजदूरी करे के रहला, वैज्ञानिक बने के सपना ना देखला। बाबूजी, हर नया खोज करे वाला की दुनिया पागले समझेला। का पता हमनी के जेकरा के नाकामयाब समझ रहल बानी वो एक दिन कामयाब हो जाए। 1 साल खातिर इनका के जाए दी बाबूजी। हमार गारंटी बा, अगर ये 1 साल में कुछ ना कपौले तो रउआ जौन कहब वही करिए। ठीक बा, 1 साल यानी 1 साल।
ए चंदा आज की रतिया ओखे नदिया तू भो का भाई आज हमारी चांद के चेहरा के चमक धूमिल का है बा। रवा बिना दिन तक कट जाए बाकी रात कैसे काटब यह सोच के परेशान बानी। हम कोनो हमेशा खातिर थोड़े जाता नहीं, बस 1 साल के बाद बा। 1 साल पूरा होते हम तोहरा लगे आ जाई। रवा खातिर 1 साल बा, हमरा खातिर 12 महीना 365 को दिन बा। आई 365 दिन काटे के हमरा लगे एगो बहुत बढ़िया आइडिया बा। का हम तोहरा के एक ही दिन में 365 दिन के प्यार कर देता नहीं और तू ओकरा के 365 दिन में बांट लिया। तोरा के कुछ चाहिए तो हम तोरा खातिर शहर से पक्का ले। हमार क्रिया खाई कोनो सौतीन के चक्कर में ना पड़ब ना। हमरा पे भरोसा रखा जान। जो ना दिन हम तोहरा सिवा के और के सपना भी देखब ना, वो दिन हमरे जिंदगी के आखिरी दिन है। सुप सुप बोली हमार उम्र भी रवा की लग जाए। अच्छा एगो बात बताओ, खाली बातें में पूरा रात बितेबू कि हमरा के प्यार करे के मौका भी मिली? अरे दशरथ भैया कुछ ना हुई एकरा शहर भेजला से। हाँ खुश रह। खुश रहा, ध्यान रखा। हम अभी भी भगवान से प्रार्थना करब कि जौना मकसद से तू जा तारा कामयाब होके लौटा। चला कम से कम प्रार्थना तो कैला। ले ले बैठ ले, लाओ भैया। अपन ध्यान रखिया। चलो पार्टनर चलो।